गाना अगर केहू अपना दरवाजा पर शुद्ध भोजन करावत होखे तो 5 कोर अधिको खा लेम नु तो रउरा पेट में कोनो प्रकार के बीमारी ना होई। केहू खूब श्रद्धा से अपना दरवाजा पर भगवान के भजन कीर्तन कथा करावता प्रसंग गवावता आ ओजी बैठ के कम से कम एक यानी 3 घंटा रउरा बैठ के देख ले में सुन ले तो रउरा जीवन में जब कोनो प्रकार के बाधा आई तो जौन भगवान के कीर्तन में 3 घंटा जौन रउरा समय देले बनी तो उस समय जौन रउरा बाधा परी ओ बरा उस समय भगवान रउरा के दे दे तो निमन बाउर में बड़ी अंतर होला। पहले के जमाना में ये बरा के समय में कुछ परिवर्तन भइल बा। अच्छा पहले ई कीर्तन में होई ब्याह से लोग आइलो तो कुर्सी लागत रहला एको कजी ननु लगी। अच्छा हमने के यहाँ खाने खियावल जाइए तो खाने खियावल जाइए तो लोग कुर्सी पर पहले खाना नोम ना खाए यहाँ से वहाँ तिरपाल बिछावल जाइए आ तब लोग एक लाइन से बैठी दाल भात पापड़ तिलौड़ी हाबी जाबी सब चल जाई आ जब घी चली तो बुझा जाए कि ये घर के सब आइटम खत्म घी चल जाई तो ये बड़ा खूब निमन फंक्शन कइल ही बानी सब सामान चला देबन तनी घी लेके जाई ना भाई घी लेबो ओ माला देखी ना लेबो भाई ना महाराज तू भाई ए वो नहीं रखो वो एगो प्यासे हूं इनका बदरू मारता मैंने बताई अमृत खिया हमरा बुझाय कि हार्ट फेल मत हो गइल हो गोरखपुर से रिटायर हई हां देखिए चाचा तो पहले के समय में एबरा के समय में बड़ी परिवर्तन भइल बा और वो लोग समय में अभी और आगे बहुत परिवर्तन देखे के मिली। माने कोनो ऐसा काम बा हर एक इंसान चाहता रहे कि जौन 4 घंटा में होखे के बाटे वो 3 घंटा में हो जा। रोड पे एक्सीडेंट इतना काहे होता तेजी के चलते होता कि उनकरा से पहले हम पहुंच जाए उनकरा से पहले हम पहुंच जाए लेकिन भगवान जवन समय बना देले बने उस 1 मिनट अधिक इने ओने ना होई। अगर इंसान के हाथ में रहित नु तो जौन हमने के मेहरारू सन के 9 महीना में लड़का होला वो 3 महीना में करा दिलु तेजी के चलते तो इहे भगवान सब चीज जे दिले कि समय ना दिले कि कब के घर का हो जाए। मंगल के देवता भगवान गणेश जी हैं जवना सभा में भगवान गणेश जी के आसन जाला उ जगह मंगलमय हो जाला तो वही बाबा के न्योता दकिए बाबा तने से बढ़ के